बिन बाती दीपक जलता है। कैसी है अनहोनी, हर आँख हुई है नम, छोड़ गया तू, कैसे जिएंगे हम? तू ही किनारा, तू ही सहारा, तू जग सारा, तू ही हमारा, सूरज तू ही तारा। जय जयकारा, जय जयकारा, स्वामी देना साथ हमारा। जय जयकारा, जय जयकारा, स्वामी देना साथ हमारा। कलयुग अइसन ज्ञानी हे, अरे धनवान अभिमानी हे। कलयुग अइसन ज्ञानी हे, धनवान अभिमानी हे। कलयुग अइसन ज्ञानी हे, धनवान अभिमानी हे। राम नाम वाले मुक्ति न पाले, राम नाम वाले मुक्ति न पाले, मुक्ति न पाले मनवा। ए हे। एक बार गा लेना हरि नाम मनो, फिर तर जाही मनो। एक बार गा लेना हरि नाम मनो, फिर तर जाही रे मनवा रे, मनवा। अरे, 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 कलयुग अइसन ज्ञानी हे, धनवान अभिमानी हे। कलयुग अइसन ज्ञानी हे, धनवान अभिमानी हे। भगवान दू ठन हाथ दे, कोनो ल मारे पीटे बर दे हे वो, धुन कहीं खाए बर दे। ताली आज सब आई वो, काली ये मंडप ल ईंटन देता, एको झन ताली बजा के खूब फबथे तो। माता जी बोला कहा था, भात साग रांधा तो चूल्हा का आघू म ताली बजाओ फबही। नहा के हम तरिया म पचरी म खड़ा होके ताली बजाबे फबही। अपन के आदमी खाना परोस के संग में तान थाली का आघू म बैठ के ताली बजाबे, तोर मुंह बूट ले देखिए, बही होगे का रे। जिंदगी भर ताली न बजाओ, सब एक रहा बात है। यहाँ कोनो नहीं कहा, बही होगे, पगली होगे। ये कही, भजन में लगन है, ओकर से मगन होता है। चलो, जकर जकर दू ठन हाथ उठाओ। उठान वो, बोकरा कस मत करो ना। बोकरा इसे रथे वो टेड़गा, हाँ, हाथ ला जोड़ो अउ शुरू हो जाओ। 1, 2, 3, बोले, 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 बोले। तैना री नाना मोर नैना री नाना, वो गोल्लर ह आगे। कोले कोले मतलब समझ तो वो। कोले कोले मतलब धीरे धीरे वो। भगवान के नाम से धीरे धीरे ताली बजाना चाहिए। कैसे? सिया राम भजो सिया राम, ऐसे। सिया राम, सिया राम, ऐसे नहीं हो तो काकरो टेंशन उतारा था। फिर काका ल उतारा सकते जान। चल, शुरू हो जाओ। 1, 2, 3। ताली नहीं बजाय। आजकल कैसे भजन चलथे जानथो? आजकल के भजन। भक्त हुई एंट्री और दिल में उठी भक्ति मेरे। भक्त हुई एंट्री और दिल में उठी भक्ति मेरे। भक्त हुई एंट्री और, भक्त हुई एंट्री और, भक्त हुई एंट्री और। आ जाना, आना मेरे मन पुकारे, देर ना हो जाए स्वामी, देर ना हो, देर ना हो जाए स्वामी, देर ना हो जाए, देर ना हो जाए। बोल दे सियावर रामचंद्र की। तो छठवाँ के बाद में बाबा का संतोष रखना, ये आठवाँ हे। अउ किहिस अंतिम भाव से बोलथे बाबा गोस्वामी तुलसीदास, नवम सरल सब छल सन हीना, मम भरोस यह हरष न। सब में संतोष रखना। देख, हमन लालच कहाँ करथन? कथा प्रसंग के चर्चा में। देख, ध्यान से सुनत रहा, प्रैक्टिकल बताथों, लालच काला कथे। दू भाई रथे, जेमे बड़े भाई खतम हो जाथे, बड़े भौजी रोथे, त माई लोगिन मन कैसे रोथे जानथो? आजकल तो माई लोगिन रोए नहीं जाने। पहिली के माई लोगिन मन मस्त रोए। हाँ, रोड में पाती त रोड में रोए, बाजार में पाती त बाजार में रोए, ओकर कनिहा ल ओ धर ले, ओकर कनिहा ल ओ धर ले, दूनों झन बैलेंस बना के रोए। तहूँ झन गिर, मैं बरसात में महूँ नहीं गिरों। अउ सुर में रोए, गाना गात कस लागे। मैं का करके का कर डारेंव जोड़ी, मैं का करके का कर डारेंव, मैं का करके का कर डारेंव, आहो मोर देवी गंगा, अइसे सुर में रोए। हमर गांव में दू झन डोकरी मन कनिहा ल धर के रोत रहिस, ते बीच ले एक ठन बछरू बुलक दिस। ताने एक झन डोकरी का कथे, "बाद में रोबो, महाप्रसाद, अभी नहीं रोन," कथे। "काला बाद में रोबे, अतका रोवत हस, बछरू बुलकत ले, काय बाद में रोही?" लेकिन रोए के एक ठन परंपरा हे। हाँ, आज भी माता मन में अगर पति खतम होगे, पत्नी 10 घात तक रो रो दुनिया वाला ल बताही। ये माता मन में मस्त संस्कार। अगर पति खतम होगे, पत्नी बताथे, अउ कोनो पत्नी खतम होगे, पति 10 घात तक पी पी घूम दिही, फेर नहीं बताय। हाँ, लेकिन पत्नी बताथे। अब बड़े भैया खतम होगे, बड़े भौजी रोथे। देखो, लालच कहाँ हे, तुमन ल बतात हों, प्रैक्टिकल। तुंहर हमर सब ऊपर बीतथे। तब बड़े भौजी कैसे रोथे? मैं का करके का कर डारेंव जोड़ी, मैं का करके का कर डारेंव राजा, अतका सुंदर घर बनाए तेमे कोन रही जोड़ी, मैं का करके का कर डारेंव धनी। ओतका ल सुनिस तान ओकर देवर देवरानी का, ते झन रो ना भौजी, ते झन रो ना भौजी, अतका सुंदर घर बनाए तेमे हमन रबो भौजी, फेर ते झन, ये ह लालच। दूसरइया म अउ रोथे, मैं का करके का कर डारेंव जोड़ी, मैं का करके का कर डारेंव राजा, ये नावा हीरो होंडा ले हस तेला कोन चलाही जोड़ी, मैं का करके का कर डारेंव धनी। ओतका ल सुनिस तान ओकर देवर का कथे, ते झन रो ना भौजी, ते झन रो ना भौजी, ये नावा हीरो होंडा हे, तेला मैं चलाहूं भौजी, तोर मइके लेके मैं जाहूं भौजी, हॉस्पिटल लेके मैं जाहूं भौजी, फेर ते झन रो ना भौजी। तीसरइया म अउ रोथे, मैं का करके का कर डारेंव जोड़ी, मैं का करके का कर डारेंव राजा, ये नावा टीवी, नावा कूलर, तेला कोन देखही, कोन चलाही जोड़ी, मैं का करके का कर डारेंव धनी। ओतका ल सुनिस तान ओकर देवरानी का कथे, ते झन रो ना दीदी, ते झन रो ना दीदी, ये नावा टीवी, नावा कूलर, तेला मोर कुरिया म लेग जथों दीदी, बइठे बइठे मैं देखत रहूं, मोर संग में तहूं देखत रहबे दीदी। फेर झन रो ना दीदी। ये रिश्ता क्या कहलाता है, इसे कहा था। अब उसने रोत रोत इसने रजिस्टर ल देख डारिस, हिसाब पात के भौजी हे, अउ फेर जोर से चिल्ला चिल्ला के रोइस। अउ कैसे रोथे? मैं का करके का कर डारेंव जोड़ी, मैं का करके का करके का कर डारेंव राजा, ये 2 लाख के करजा ल करके मर गे, तेला कोन छूटही जोड़ी, मैं का करके का कर डारेंव। ओतका ल सुनिस तान ओकर देवर देवरानी का कथे, एला त हमन नहीं जानन भौजी, एला त हमन नहीं जानन भौजी, कब कब पी खा के करजा करे लगथे, छूटबे भौजी, तब ओतका बेरा ल कैसे कहत रहे? ये मोह। तो जितना में ते संतोष हस, हाँ, वो एक अलग से भक्ति में गिनथे। तुमन ल लगत हमन कैसे भक्ति करबो, पूजा जानन, ना पाठ जानन, मांस मंदिरा खाने, अरे मत सोचना ऐसे। हाँ, मोर प्रेमानंद गुरु जी कथे, शराबी से भी ज्ञान मिलथे। हाँ, कभी कभी शराबी से भी। हाँ, मोर गांव में रामायण पढ़े जाथों, ते नी पतियाबे, त गांव में मंगल मंगल के बइठथन। त हमर गांव चार झन मतवार हे, अखंड मतवार। त वो मंदिर में बइठथों, त एको झन नी आय सुनइया। गांव कोन सुनथे जादा, हे ना? त नी आय। कति तनी ले मन हा, कति तनी ले पियात, पुआत, खात, खुआत, उही मन आथे चारों झन। मोर रामायण के सिरात ले तहान मंजीरा बजाथे, चिकनिक, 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 पूरा नशा उतरत ले। अउ आखिरी में सियावर रामचंद्र की तहान कतका 10 रुपया बांचे, तेल चारों झन मिला के देथे, त 10-10 हिसाब से 40 रुपया होथे मोर चढ़ोतरी में। तहान एक दिन मोला सियानहा मन सकला गे, मोला डांड़बो मंदिर में बइठे पी खा के। हमला डांड़बो कि वह सकला गे रहय। अउ भगवान असन में फट ले पहुंच गे। जतका मतवार, हमला डांड़बो कहा दे, हमन कहीं नहीं करन कहू। सियान मन ल केहेंव तहान, ते काबर डांड़त हस? ये शराब पी के आता है। अच्छा, ते शराब नहीं पियस, ते काबर मंदिर नहीं आस? वो पी के आथे, त गारी देथस, ते नहीं पियस, ते काबर नहीं आस? ते एसी में सुते रह, ये मन मंजीरा बजा रही, त ते डांड़बे वो मन ला, गलती करिस कइसे? अतका स्वच्छता था नहीं, भगवान भेद नहीं करत, ते भेद करत हस। तोर में के बात न रखे, तब जाके ओकर विचार। तो मतवार मन इतना मोर पाँव पड़थे, अब ले बचा दे ददा, नहीं 10-10 हजार में हमर ठिकाना लग जा रहा था। बोल, हमन पियत हन अब कथे। कभी कभी ऐसा मत विचार करना कि उसके मन में भक्ति है। जैसा रूप से भगवान किहिस, जोन रूप से मोला जे पुकारही, मैं ओकर करा उसने रूप से मैं जाहूं और ओकर सहायता के लिए वैसे ही मैं समस्या के समाधान करहूं। अगर चाहतिस तो बजरंग बली महाराज निशाचर के नगरी लंका में नहीं जातिस, वहां मांस मंदिरा के भक्षण करने वाले रहिस। विचार करना, हाँ, नहीं जातिस। तो सुंदर भाव से कि अगर नौ भक्ति में एक भक्ति भी कोई कर दे, तो मैं प्राप्त हो जाहूं, वो मोर प्रिय भक्त बन जाही सबरी। ऐसे तो नौ भक्ति के प्राप्ति होइस भैया। एक बार जोरदार ताली बजा दीजिए सबरी माता के लिए, जो नौ भक्ति के प्राप्ति करिस। सुंदर भाव, सुंदर भक्ति के साथ आप रामचंद्र महाराज, चलिए, पीला बत्ती के संकेत, मतलब 5 मिनट शेष है, और 5 मिनट शेष में पारंपरिक गीत के हम सबला सुंदर चरित्र, 10, काय, दो ठन गाना। त लोकगीत ला, हाँ, तो वो लगा देते हैं, ठीक है, चलिए। पूरा लेना। अच्छा, वहू ल गाना है। अच्छा, मतलब कुल मिला के गोड़ ला छुअत, मुड़ ला एक मई छे करे। रामेश्वर वैष्णव जी के भजन ये है, वो बहुत सम्मान दे हो मोला। अब कई झन देखो भैया का देवार, मोला आधा झन मन मोला देवारे छेकत हे। तो YouTube में अब ओकरे नाम से मैं जानता हूँ, देवार गीत के नाम से ही मोला लोग जानते हैं, देवार गीत गाथे पारस पटेल है। तो मोला आधा झन मन देवार कथे, मैं देवार नहीं हूँ, मरार हूँ। हाँ, वो मन रायपुर में रहिथे कि देवार, देवार नहीं होता, वो मैं मरार हूँ, भगवान कसम मरार हूँ। बतात हूँ तुमन ला। अब रामेश्वर वैष्णव जी, कभी भी तुमन भाटापारा सिंघारी बीच में रेलगाड़ी में सफर करो, तो ये बहुत बड़े संदेश दे रहिस हमर वैष्णव सर जी। हमन सब एक ही जगह रहथन, जतका कलाकार तुमन देखथो, ते मन रायपुर में एक जगह बैठथन हमन। दुकालू भैया, अनुज शर्मा, रामेश्वर वैष्णव जी, और सब हमन एक कन काबर राजधानी में रहथन, तो स्वाभाविक हमर विभाग में बैठना चुनना रहथे। तो रामेश्वर वैष्णव जी बहुत बड़ा कवि है। तो रामेश्वर वैष्णव जी के सुंदर भाव के भाव में रहिस, कभी भी भाटापारा सिलिहारी में तुमन जब सफर करहो, तो भाटापारा सिलिहारी में एक झन सूरदास बाबूलाल नाम, ते ह भीख मांग के गाना गाथे। देखना, एको जगह देखेस का सूरदास ला झपावत? ये देख रहा, पेपर में पढ़ेस कि ये दे सूरदास एक्सीडेंट होके मर गे। जतका एक्सीडेंट मरत ते आँखी वाला मन मरत, बिना आँखी वाला मन नहीं मरे। सूरदास एकदम मस्त छत्तीसगढ़ी गीत गाथे, वो गाना बड़ा सुंदर भाव से गाथे छत्तीसगढ़ी। कौन सा गाना? तैं बेलासपुरी हिनियस, मैं हवँव रायगढ़िया, तोर मोर जोड़ी फभे हे सबले बढ़िया। अब एक ठन गाना होगा, कोन जनी काय पाप करे रेहेंव, ठगड़ी कस जिनगी म सुख ला मैं नइ जानेंव, कोन जनी काय पाप करे रेहेंव। तो ये गाना के जो रचनाकार हमर रामेश्वर वैष्णव जी थे, वही रेलगाड़ी में बैठे रहिथे। त वो कथे, ए बाबूलाल, अतका मेहनत से गीत ल मैं लिखे हंव यार, अब ते मोर गीत ल भीख मांग के गाना गात हस, मोर गाना के बेइज्जती करत हस। त वो सूरदास कथे, कति गाना बने, कति गिनहाय, तेल मैं का जानूं महाराज, जेमे मोर पेट भरत हे ते गीत ल गात, ते ह रचनाकार हस, मोर बर गीत लिखबे का? त कथे, "कौन सा गीत चाहिए बाबूलाल, बोल, कौन सा गीत चाहिए?" त कथे, "मोर बर अइसे गीत लिख, मैं गाना शुरू करंव अउ सामने वाला खटाक से 100 पत्ती निकाल के दे दे, उसने बिना मांगे।" रामेश्वर वैष्णव जी कथे, "बड़ा विचित्र हे, बड़ा विचित्र, बिना मांगे कइसे दिही?" हाँ, अउ का, ओमे दर्द होना चाहिए, व्यंग होना चाहिए, राजनीतिक होना चाहिए, हंसी ठिठोली होना चाहिए, अउ कुछ होना चाहिए। हाँ, गाना का आखिरी मोर नाम होना चाहिए, अइसे मोर बर गीत लिख। त ओकर बर गीत लिखिस, बड़ा दर्द भरे, "ले बाबूलाल, मैं तोर बर गीत।" अउ कोन से गीत लिखिस? ते बने करे राम मोला अंधरा बनाए। कतका दर्द हे। आँखी म देखे के दुख नइ धराए, दिन रात मोर बर बरोबर बनाए राम। ते बने करे राम मोला अंधरा बनाए। कतका दर्द हे। अब व्यंग लिखिस त व्यंग का? सुने हवं दुनिया में रंग रंग के चोर, भुइयां में मनखे अउ गद्दी में ढोर। ढोर यानी जानवर होथे। हमर रायपुर में आदमी मन भुइयां में सुते रथे, ओकर कुकुर मन सोफा पलंग में सुते रथे। वो बात ल बोलिस, सुने हवं दुनिया में रंग रंग के चोर, भुइयां में मनखे अउ गद्दी में ढोर। बड़े बड़े नेता उचाए हे देश, रक्सा चरित्तर अउ साधु के भेष। ये सबके दर्शन करे ले बचाए, ते बने करे राम मोला अंधरा बनाए। कतका दर्द हे। अब अइसने माइक्रोफोन ली, छोटे परिवार बर लिखिस का? दाई ल आंसू बोहावत नइ देखंव, ददा ल चुप कसमसावत नइ देखंव, भाई ल अंगना खड़ावत नइ देखंव, बेटा ल घर छोड़ जावत नइ देखंव, जउने ह देखे उही छटपटाए, ते बने करे राम मोला अंधरा बनाए। ओकर बाद हमरो बर लिखिस कलाकार मन बर। का? गाना के मुखड़ा म चिखला सने हे, कीचड़ लगा हुआ है, कितना गंदा गंदा गीत गात हे गायक मन, आज ओला हमन सम्मान करत हन, चिखला सना हे। वो बात लिखिस, गाना के मुखड़ा म चिखला सने हे, गुंडा अउ बदमाश हीरो बने हे, तन म न हीरोइन के ओनहा न चेंदरा, लागे नचइया मन सर्कस कस बेंदरा, नियत के अंधरा सिनेमा बनाए, नियत के अंधरा सिनेमा बनाए, ते बने करे राम मोला अंधरा बनाए। कतका दर्द हे। ओकर बाद आखिरी का लिखिस? ओकर नाम अउ कइसे लिखिस? कोनो कोनो कहिथे जियय बाबूलाल, होके अलाल तैं झड़कथस जी माल। मैं ह कहिथंव सच ला तैं सुन ले सियान, आँखी मुंदाथे त आथे जी ज्ञान। दुनिया किंजर गे हो, दुनिया किंजर गे हो, टिकट बिन कटाए राम, ते बने करे राम मोला अंधरा बनाए, ते बने करे राम मोला अंधरा बनाए। बोल दे बाबूलाल बाबा की। ये सूरदास के भाव और जो लोकगीत हे, आज छत्तीसगढ़िया छत्तीसगढ़ी बोले भुला गे। जाके देख, नेपाल ले नेपाली में गोठियाही, राजस्थान ले राजस्थानी में गोठियाही, हमर छत्तीसगढ़िया ल शरम लाग। वो देख रहे, एक झन रस्ता पूछन, भालू कोन्हा कति तनी जाही जी, कइसे बताही जानथस? ओकर बताए के तरीका देख। इधर से सीधा जाना, देख ओकर बताए के तरीका देख। इधर से सीधा जाना, वहां जाके से बुलक जाना कथे। ये बुलक जाना का हे? भाषा हे? नहीं सोच जा, नहीं तो इधर से सीधा जाना, वहां जाके से बुलक जाना, तहन ओती जाके झपा जाना कथे। 10,000 के मोबाइल धरे, ये गाना सुनत हे, का गाना? ये गाना सुना। नदिया नरवा जंगल झाड़ी, बर पीपर के छांव रे, सुमत के जहाँ बस्ती बसे हे, छत्तीसगढ़ मोरे नाव रे, छत्तीसगढ़ मोरे। एला सुना, एला नहीं सुना, एला सुना। अरपा पैरी के धार, महानदी हे अपार, इंद्रावती हा पखारे तोर पैया, महूं पांवे परंव तोरे भुइयां। जय हो, जय हो छत्तीसगढ़। एला सुना, अब एला नहीं सुना, एला सुना। मोर संग चलो जी, मोर संग चलो गा। ये गिरे परे हपटे मन, ये परे डरे मनखे मन। मोर संग चलो जी, मोर संग चलो। 10,000 के मोबाइल धरत हो, गाना सुनत रहिथे, का गाना? वो हे पुष्पा राज। तेरी झलक सेल्फी, अइसे कर दे, टेड़गा हे, ये में सीखही धुन बिगड़ही। नहीं ते गाना सुना तो लइका ला। सुआ, करमा, ददरिया, बांस गीत, बसदेव, भोजली, आल्हा, पंडवानी, राउत नाचा, देवार गीत, जब ये गीत मन चलथे तो लागथे कि हम छत्तीसगढ़िया। हाँ? अउ गाय मंगइया आय, मांगत मांगत गाय मन, बसदेवा मन, अउ कइसे गाय? जय हो गौंटनी, जय हो। एला बसदेवा गीत कथे। इसनेच भोजली हे, त भोजली कोन हे? डोकरी दाई हे। त डोकरी दाई करा का गीत गाना चाहिए? दुलार गीत। अउ कइसे गाना चाहिए? देवी गंगा, हमारो भोजली। एला भोजली दाई करा गाथे। त आजकल के गायक मन भोजली करा का गाना गाथे जानथो? ते लग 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 दिखथस दाई, तिरछुल धर के आथस। त डोकरी काला लग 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 दिखही? अउ काला बिचारी ओ तिरछुल धर के। ओ गाना दुर्गा मैया करा गा, ते लग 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 दिखथस दाई, तिरछुल धर के। ओ दुर्गा मैया ल फबही, ए सियानी ला नी फबे। अइसने गीत पंथी हरे। त ओला का कथे, झंडा चढ़ाय के, झंडा के नहीं हो भइया, ये हमर धरोहर हे। हाँ, अभी दिसंबर में चलत हे, त कई झन का कथे, एला झंडा के नहीं हो, हमर धरोहर। अउ कइसे गाथे? संदाना। जय हो, जय हो घासीदास, जय हो, जय हो घासीदास, मैया परम पावन। जय हो, जय हो घासीदास, जय हो, जय हो घासीदास, मैया परम पावन। ए मैया परम पावन नियौराज, मैया परम पावन। ए मैया परम पावन नियौराज, मैया परम पावन। जय हो, जय हो। एला पंथी गीत कथे। अइसने गीत बांस गीत होथे। अब तो बांस नइ गाय, वो पहिली बांस बजाय, मोहरी बरोबर। रामायण भागवत के कथा कहाय हमर यादव भइया मन, अउ मोहरी कस बजाय बांस ला। कइसे बजाय? हरे हरे, इही डोंगरी मा बसे बसुरिया सुंदर बांसुरी बजाए हो, गोपी ग्वालिन संग में कन्हैया सुंदर रास रचाए हो। हाँ, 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 हाँ। हरे हरे। मैं बांस गए नहीं हो, बतात हूँ इसने की। अब इसने चाल है, अब आल्हा, अब तो आल्हा गवैया नहीं, पहिली आल्हा गाय, गवैया जो सजा सुने वीर गाथा री। अब कइसे गाय? राजा री। आगो करे संजागे, आगो करे संजागे, चार बेटा पाई, आगो करे संजागे। राम लक्ष्मण भरत शत्रुघ्न नाम ला धराए हे, ये भुइयां के बारा रे बाबा। ये भुइयां के बारा रे, चारों भुइयां हे, ये भुइयां के बारा रे, चारों भुइयां हे। एला आल्हा कथे। एक ठन अभी गीत तुमन फरमाइश करो, का गीत? देवार गीत। अब तो देवार देवानी नहीं आय, वो पहिली देवार देवानी ना आय, गाँव गाँव ओकर देवानी गोदना गोदे, ओकर देवार मस्त सरांगी धर के गाना गाय। अब वइसे गोदना गोदे, ये जनम में गोदे, अगले जनम में आ जाय, वो, ओला कहे गोदना। हाँ, आजकल के मन गोदना गोदा रथे, देखे हस? चेथी म दिल छपवाय हे, चेथी म दिल छपवाय रथे। अब जेकर दिल ह चेथी म, तेकर काय ठिकाना? हाँ, चेथी म दिल छपवाय रही, बांहा म कोलिहा कुकुर ल छपवाय रही। अब ये हाथ म लिखे रथे, "तेरे बिन मर जाएंगे।" मर जाना, कटवा डार गोड़ हाथ ल, कोन ल बताथस, बारी प्रमाण देथे। नहीं तो गोदना काय जानथो? भुजा में भुजबल गोद, हाथे मा टारी गा, सुरता ला राखे रहिबे, आहूं तोर द्वारी गा। गोदना गोदा ले रे, गोदा ले रे, गोदना गोदा ले रे। एला गोदना का, इकर प्रजाति कइसे रही जानथो? नान नान कान हे सुरा पर नाम हे, मुंह सुठवा हे, पीछू ठुठवा हे। नान नान कान हे सुरा पर नाम हे, मुंह सुठवा हे, पीछू ठुठवा हे। दरवा दरवा घुमत हे, माछी कुछी झुमत हे, पानी म बुड़े हे, नसा म जुड़े हे, खोर खोर करत हे, विटामिन ल झरत हे, करिया करिया पीठ हे, सहर बर ठीक हे। इहां बर ठीक नहीं, मत मौसम। अउ आए हे देवार मस्त सरांगी ल धर के गाना गात हे, कहात हे, चाय में शक्कर का, शहर में टक्कर का, नाच में जोकर का बड़ा ही महत्व है। हरी, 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 हरी। अरे कुत्ता में पूंछ का, मर्दों में मूंछ का, पैंट में जींस का बड़ा ही महत्व है। हरी, हरी, हरी। अरे सब्जी में आलू का, जंगल में भालू का, नदी में बालू का और बिहार में लालू का बड़ा ही महत्व है। हरी, हरी, हरी। अरे जानवर में ऊंट का, जूता में बूट का, फैशन में सूट का बड़ा ही महत्व है। हरी, हरी, हरी। अरे खुशी में शादी का, कपड़ा में खादी का, अदालत में बर्बादी का बड़ा ही महत्व है। हरी, हरी, हरी। अरे मार में डंडा का, काशी में पंडा का, हिमालय में ठंडा का बड़ा ही महत्व है। हरी, हरी, हरी। अरे फूल में गुलाब का, गीत में आवाज का, पक्षी में बाज का, नशा में शराब का और समाज में जात का बड़ा ही महत्व है। हरी, हरी, हरी। अरे देश में नेता का, परिवार में बेटा का, कंपनी में टाटा का बड़ा ही महत्व है। हरी, हरी, हरी। अरे फाइट में चोट का, नियत में खोट का, चुनाव में वोट का बड़ा ही महत्व है। हरी, हरी, हरी। अमेरिका में डॉलर का, कुर्ता में कॉलर का, क्रिकेट में बॉलर का बड़ा ही महत्व है। हरी, हरी, हरी। अस्पताल में डॉक्टर का, अधिकारी में कलेक्टर का, पिक्चर में डायरेक्टर का बड़ा ही महत्व है। हरी, हरी, हरी। अरे पौधा में जड़ी का, रोटी में पूड़ी का और हाथ में चूड़ी का बड़ा ही महत्व है। हरी, हरी, हरी। अउ आए हे देवार अउ गाना गात हे, कइसे गात हे? क्या बात! सब बात में पारस पटेल हों, लेकिन आज हमर ये भालू कोनहा बर, हमर आयोजक समिति मन बर, हमर संचालक भैया बर, हमर सियान मन बर, माता महतारी मन बर, कैमरा वाला बर, माइक वाला बर, सब झन बर मैं आज पारस देवार बन जाथों, गाना गात में देवार बन जाथों। अच्छा, सब बात बने बने, मैं आए हों देवार, हम मोर देवरनी नहीं आए हे। वो घर में हाथ जेला जेला पैसा चढ़ाय मन हे, चढ़ा दो दई हो, काबर मैं मांग जान के खात हूँ। अइसे कथे कहा, देवार अइसे कथे। अब मोर अब्बड़ अकन लोग लइका हे, मोर नी हे, मोर सूरा के 25-30 ठन पीला हे, अरे चार ठन पीला धर के पिंजरा में, अइसे कथे हो। ओकर का तरीका दे। अइसे कथे देवार, ओकर का तरीका हे? रामे, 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 राम, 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 राम। हरि भजन नहीं गावे संगे, बेड़ा पारी नहीं होवय। हरि भजन नहीं गावे संगे, बेड़ा पारी नहीं होवय। ये दे रामे, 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 रामे। हरि। ये दे रामे, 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 रामे। हरिया। अउ देवार आथे, अउ देवार ह भरतरी गाथे। हमर छत्तीसगढ़ के भरतरी कइसे गाथे? कलयुग के बात बतावंव जी, मैं बतावंव संगी, कलयुग के बात बतावंव। कलयुग के बात बतावंव जी, मैं बतावंव संगी, कलयुग के बात बतावंव। हाँ, सुन ले संगी, हाँ, सुन ले संगी, हाँ, सुन ले संगी, हाँ, सुन ले संगी, हाँ, ये दे राम के नाम हजारे। ये दे राम के नाम हजारे, हजारे। अउ देवार ह कथे, हरि भजन नहीं गावे रे संगी, गधा जनम के है आवे। गधा जनम के है आवे रे संगी, गधा जनम के है आवे। चिपो चिपो नारी आवे। चिपो चिपो नारी आवे रे संगी, चिपो चिपो नारी आवे। हरि भजन नहीं गावे रे संगी, गधा जनम के है आवे। गधा जनम के है आवे रे संगी, गधा जनम के है आवे। सिल लोढ़ा लाला लागे रे, चिपो चिपो नारी आवे। चिपो चिपो नारी आवे रे संगी, चिपो चिपो नारी आवे। रामे, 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 रामे। हरे। रामे, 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 रामे। ये रे राहा, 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 राहा। या। ये रे राहा, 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 राहा। हरे। ये रे रामे, रामे। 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 हैया। बोल दे सियावर रामचंद्र की। अब देवार ला विदा करो जी।